जय जोहार संगवारी हो, ये नवा व्लॉग हे जेमा माटी कोड़े ले जाबो अभी हमन। तो पूजा पाठ सेती सब शुरू होवत संगवारी हो। अउ ये माता रानी के हाँ, बुलात रहे। सियान मन। हाँ, तो देखो चाची मन भी आ गए हैं। और देखो लेना, अभी जितना भी व्लॉग देखे हो ना, पिछला व्लॉग शादी के, अब फिर से देखो कैसे पूरा सगा हुई। बस दुल्हन बस अलग है। तो मजा आही संगवारी हो। अब धीरे धीरे आज से शुरू होगे, तब परिवार के मन सब सकलावत है। ओकर बाद कल सबे सगा आना चालू हो जाही, है ना चाची? तो कल तेल वेल बिही बने, आपो मन हा मस्त देखत जाओ व्लॉग और हमर परिवार के साथ जुड़त जाओ। या, ये देखो, हाँ, चाची आ गे और वसु भी आए हे बे, और छुटकी भी आए, लेकिन वो ऊपर में खिलावत होला लइका मन। मोर भांची तैयार हो, ऐ, तहूँ तैयार हो का? ये देखो, मोर भांची भी तैयार हो गे। और वो छोटे वाली भांची है संगवारी हो, आना रे। ए, तो सबे झन तैयार हो गे, हम मन अच्छा नवा नवा लुगरा पहन के तैयार हो गे। सिंदूर भौजी, ये लो। संगवारी हो, एमेर देख सकथव, सब झन पूजा पाठ करत हे, काबर कि कोनो भी शुभ काम करे से पहिली देवता धामी ला सुमरना बहुत जरूरी हे। त ओखर सेती हमन ह सब झन हुम जग देवत हन अउ शुभ काम बर निकलबो। त एमेर दादा दादी के फोटो घलो हे, साथे साथ दुर्गा माता के घला फोटो हावे, मूर्ति हे माने कि जे, और गौरी गणेश बना हे, वो सबके हमन ह पूजा करत हावन बारी बारी ले। घर के जम्मो छोटे बड़े सदस्य ये पूजा ला करके फिर हमन ह माटी कोड़े ले जाबो संगवारी हो। अउ माटी ला एक दिन पहले एखर सेती लावत हन, काबर कि दूसरा दिन कुछ तिथि वार की वजह से माटी नइ कोड़े जावय। एखर कारण सब झन ह आज जाके लाबो, माने कि घर के जितना झन परिवार के हावे ओतका। चलो, चावल छींचे। हाँ, ये मन नहीं चावल। चलो, मोर हाथ में चावल हे। हमन दोनों झन एक असन पहले हन। बाय पुचकी, बाय। संगवारी मन की ससुराल में मुड़ नहीं ढाक के निकल गए। तो अभी, अरे मोर चप्पल। तो संगवारी हो, आज सिर्फ माटी कोड़े ल जाबो, तेकर सेती बाजा नहीं। ये देखा, हमर मौसी मन तैयार हो गए। कैसे मौसी? एकदम बढ़िया। हाँ, बाजा बस के कमी है ना वो। मुखिया वाला छेना। और ये देखा हमर दादाजी। तो थोड़ा अंधियार है संगवारी हो, एडजस्ट कर लिहो, काबर की रात के समय के हरे। ये देखा। फटाका फोड़े बर भुला गे कि सब रुक गए। ए, फटाका के लिए रुक गए। अरे, तू ड्रेस कैसे चेंज कर दी वो? हाँ, और मेकअप को नहीं चेंज की। पर्रा बोहे ले, तोरा पर्रा बोहे ले नहीं आवते वो बने बने। तब है तो अतका इंतजार है। हाँ, ये दे फटाका वाले मन आइस हे गा। चलो। एकरे बर रुके रहे। आ, झन्ना गे। चलो, चलो संगवारी हो, चलो आगे। ई मेर आ दे, जावा वा भौजी हो तीर बाबा। पत्ता है ना? ए मेर गौरी गणेश मढ़ावत हे, कोई भी पूजा करे से पहिली गणेश जी ला सुमिरे जाथे संगवारी हो। त ए मेर सबसे पहिली गौरी गणेश के पूजा होही। संगवारी हो, ए मेर जतना झन भी आए रहेन, ओमन ह माटी कोड़े से पहिली हूम दे हन। ए मेर माँ हूम देवत हेवय, अउ मैं वॉइस ओवर एकर सेती करत हूँ, फास्ट कर देंव, काबर कि सब ला दिखाना पॉसिबल नइ रहय। अउ ए मेर चाची मन, मौसी मन ह सब झन हूम दिस हे, अउ जो हमर साथ में छोटे-छोटे लइका आए रहिस ना, वहू मन हूम दिस हे संगवारी हो। ओमन ला अउ ज्यादा उत्सुकता रहिस हे ये सब चीज ला देखे बर, जाने बर, तो बड़ा अच्छा लगिस हेवय। ए मेर हमन दोनों देवरानी जेठानी हूम देवत हन, अउ सबसे आखिरी में जो दूल्हा या दुल्हन रहिथे ना, ओकर माँ ह दे जाथे हूम, ओकर बाद माटी कोड़े जाथे। त ए मेर सबसे आखिरी में चाची ह हूम दिस हेवय, ओकर बाद में फिर माटी कोड़बो। तो ये हंसी मजाक के पल रहिथे संगवारी हो। तोला धीरे धीरे अपन भैया ला तीर धीरे धीरे। टीका लगाओ ना। रुक ना काका, अउ वो टीका लगाए है। चलो जी, शुरू करो। हाँ। वैमी धीरे धीरे, धीरे धीरे अपन ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। वाह, धीरे धीरे का कौन है? धरती हाल गे ना? धरती हाल गे, पूरा। हाल गे। हाँ, भौजी कैसे हाल गे? हाँ। चलो, माटी कोड़ा गे। चलो, चलो। पानी लाओ रे। ये दे आ गेन वापस। हाय, नाच ना वो, नाच ना, नाचा ना वो। तुमन नाचो, मैं म्यूजिक लगा दूँ। या हो गया क्या रे? मैं देखे नहीं पाया। चलो, सब झन आवत हे बिना नाचे। नाचो, नाचो। अभी नाचबो, अभी भी नाचबो। हो गे, नेंग हो गे नाचे के। देखो, हमर मौसी मन मस्त नेंग करिस हे नाचे के। हाँ। ये कौन सा नाच था? देखो, मेहंदी के सुंदर सुंदर डिजाइन, ए ननद के लग गे गा, एकदम सुंदर। तैं लगाएस का? ए लगाइस का? यहाँ दे, एकर तो एकदम करिया, मैं लगाएंव ना मौसी, एकदम करिया रह गे तभे। ये देखो, कितना सुंदर से मौसी के भी मेहंदी लग गे। और काकर काकर मेहंदी अभी लगे? मोरो लगे संगवारी हो, आधा अधूरा। तहन हमन एती आगेन तो फिर मैं धो दे रहे हूँ। तो संगवारी हो, आज तो माटी कोड़ के लाहन, कल ले होही हल्दी अउ सब नेंग जोग शुरू। तो फिर अवइया वीडियो के आप मन अगोरा करव अउ जुड़व मोर परिवार से। तो आज के ब्लॉग में बस मैं अतका ही दिखावत हूँ। तो चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अगोरा करहू भाई, लगातार देखव बिहाव के ये वीडियो मन ला।